के हो गया? के बिजली पड़गी? क्यूँ खामखां ताड़ै सै? नाश हो गया। के नाश हो गया इसा? नाश हो गया। मेरे 5000 रुपये चोरी हो गए। 5000 रुपये चोरी? भला हो जा। हाँ। और घर में पहले तो चोरी कदे कोनी होई, आज क्यूकर होगी? वाए मैं पूछण लाग रही हूँ। हाँ। किसने ठा लिए? वो भी वो माणस पूछै जिसने ठा लिए। ए बेटी, किते धर के भूल गई होगी। तेरा दिमाग खराब हो रहा है माँ, मेरे आगे धरे थे उड़ै दराज में रुपये, तो कितना जोड़ता है? धर कै कोन्या भूली, धरी होड़ी याद सै, our new भी बेरा किसने ठाए हैं। जीजी, मेरे कानी इशारा क्यों कर रही? इशारा ना करती, मैं तो संदका संदकी कहण लाग रही हूँ, तन्ने ठाए हैं। रेखा, तेरा दिमाग तो नहीं चाल गया सै? दिमाग ना चाल रहा, दिमाग तो चाल रहा था पहले, इब तो मेरा सोटी मारया है। या जो बात करण लाग रही है, जमा ठीक करण लाग रही है, बता। छोरा, घणी लुगाइयां की भी नहीं मान्या करै, क्यूँ गोबर खाण नै हो रहा सै इसका? या सारी ये सच्ची बोलै सै के? है भुंडे थोबड़े का। जीजी, मैं श्याम जी की कसम खाऊं हूँ, मन्नै चोरी कोनी करे पीसे। न्यू इल्जाम कोनी लगाया करते किसे पर झूठा साचा। जो बात सच्चाई है ना, मैं वाए कह्या करूँ। पैसे तन्ने काढ़े हैं, साची बता दे, कित गेर कै आई है, किस्ती दे कै आई है? नेम तो मैं भी कर दूंगा, पीसे तन्ने काढ़े हैं। ले, मेरी माँ का नेम है, बता इब। सत्यानाशी, इस लुगाई की कसम को खाई नै, माँ इतनी फालतू सै, अर तू के बेबे बरगा मुंह करके कह सै, इसे नै काढ़े, इसे नै काढ़े, तन्नै देखी थी काढ़दी? माँ, देखी थी मैंने या, ठीक, लिकड़दी देखी थी। जेठ जी, लिकड़दी देखी मैंने कमरा में। इसका कमरा में इसका के काम था, बता? हाँ, हाँ, बता, बता, मेरे कमरे में के करण बड़ी थी बेबे तू? ओहो। और जे ना भी देखी हो माँ, सौ बातां की एक बात, म्हारे धोरै तो पैसे, मेरा खसम तो कमावै है, इसका खसम तो कर्जा ले रहा है, तो पैसे काढ़ण का रीजन तो इन्हां धोरै है। असली बात तो यह है, टोटा बड़बड़ावै है। ये बात साफ करया करेंगे, बेशक बच ले जाओ, जेब कतरे हो। बेशक जेठ जी म्हारे टोटा आ रहे हो, लेकिन म्हारा ईमान इतना गंदा कोनी कि किसे की चोरी करते हांडेंगे। अच्छा, कड़ै तै आवै लाली पाउडर बेबे, रुपया तो थारे धोरै सै ही नी। ए डट जा, डट जा, खप्पर भरणी। मैं न्यू कहूँ खप्पर भरणी या सै, मैं कोन्या। अर तू भरवा रही है। लपर, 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 डटा है कोनी। अरे छे रांडिया यो। मेरे आदमी तै किमे नहीं कह देगी मेरी माँ। एक सै मेरा तो ले दे के। कड़ै तै ल्याएगी वो आदमी, मन्नै ही जाम्या होगा। मेरी भी कोनी लेंदी फिर, जाम्या हो तो मेरी लेण थी। मैं तो तन्नै झूठा बना दिया, या साची बना दी। तेरी लुगाई कम लड़ै सै, लुगाइयां तै ज्यादा तू इसकै गेली घणा लड़ै है। बाकी बात पता न्यू ए, असली बात आ न्यू ए कहा लड़ै सै। हाँ। किसे नै सही कहा है, जब टोटा आ जाए ना, तो अच्छे अच्छे के खुंड बाज्या करें। वो ही काम अपणे घर में हो रहा। बेबे, म्हारै टोटा कोनी आ रहा। थारा आ रहा है। थारा आ रहा है। न्यारे हैं हम। न्यारे सो, जो किमे ना करते धरते, करता करता सर थारे। इसका तो बानी गेल्या भी वो चालै सै बिजनेस है। हाँ, ना चलता तो घाट भी ना सै। ना वाला दिन है ना, 29,032 रुपये रह गए। हाँ। भाई बात। वो 32 राम पड़ जांदे होंगे। है, की गू खाणा हो रहा लुगाई कै गैल लुगाई। चल, लुगाई वाली बात छोड़ दे माँ, तू माणस वाली बात पै आ जा, एक काम बता तू। जा घर में पीसे लिकड़ रहे जी वे, को बाहर का आया नहीं, हैं? धरती खा गई, आसमान खा गया। अर जा कमरा में तै नहीं लिकड़ी हो तो पूछ ले इसनै, पीसे गए कित? सोच इस बात नै एक बारी। हाँ बेटी, गई थी तो इसकै कमरा में। गई थी माँ, अर कपड़े लेके गई थी, कपड़े सूख रहे थे छत पे। इब अपणे भी तो धर के आई हूँ। तो के फूकणी छत नै या? क्यां खातर करया करै? मैं न्यू कहूँ, ये बहाने सैं इसके। मेरे कपड़े आज तै पहले ना धर के आई या। जीजी, किसी मजबूर आदमी नै इतना मजबूर भी नहीं करना चाहिए। क्या नाम की मजबूरी बेबे? खाली बैठांगे तो कुएं भी रच जाया करें। अर तन्नै कौन मजबूर कह दे? हाँ। थोबड़ा दिखे लागे तू किते तो मजबूर सै। हाँ। किते तो कोनी मजबूर है। शर्म लिहाज सारी भूल गए तम। के लागूं हूँ मैं तेरी, के नहीं लागदी, तमनै इतना सा भी कोनी बेरा। बेरा मन्नै, जा, जा तू। कोई बात कोनी, तू क्यों इसके सामने हो रहा है? इसी है। खप्पर भरणी के बेरा के इल्जाम ला देगी। दूर रह तू इससे। किते न किते धर के भूली बेटी। किते धर के ना भूली, मेरे रुपये इसकै धोरै का कढ़वा दिया ना, अच्छी बात नहीं रहेगी। मत ना घर में खोड़िया करे। क्या दी ना करूं, मैं नाश कर दूंगी, मेरे रुपये नहीं मिले तो। मैं एक बात बताऊं, जो दिख्या करे ना, वो होया नहीं करे, जो होया करे, वो दिख्या नहीं करे। असली ला ली ने खप्पर भरणी। तेरे तो मन्नै पूछी सै, मन्नै तो तू बदमाश रंडी लागै सै घणी तो। ए माँ, तन्नै तो बोलण का ना बेरा। लाग रहा सै तू। अरे या थोड़ी सी के जीतण नै है। एक बात सै माँ, मेरा बाबू नै डांट दी ना, डटण की कोन्या, तू मेरा नाना मुश्किल डटी होगी। कड़ै डटूं थी, मैं तो भाज के आई थी। 10 ब्याह कर राखे सै। हाँ। ये सारा कमरा में खान जाओ सो तम। आजा, अपना ही था। है ते दोनों के दोनों रांडिये। ना न्यू बता दे, उसके कमरे में तू के करण बड़ा था? रो बेहूदी, टोया म्हारे पीसे। अच्छा, न्यू पैसे टोया हुआ है तू? और कितने न्यू बता दे, पाओगी? करके उसकी गेल्यां। मन्नै न्यू लागे, तू लब्बे है उसका नहीं। मैं को फालतू की बात ना करे, तेरा के खूब दाम लताड़ी है मनी बुआ। हाँ, तो दिखावा भी करता हो तू। छाती पाड़ के दिखाऊंगा तन्नै मैं भी। छाती पाड़ के दिखाऊं। मेरा दिल में बाहर भी भीतर लम सारे, ठीक है? हाँ, तो मैं रहनी चाहिए। जब मेरे तै न्यारी कोई दूसरी और जाति भी पागे ना, देखिए अच्छी बात नहीं रहेगी स्याणा। जुल्म हो गया भाई लुगाई। जुल्म की बात या है सै। एक तो तन्ने पीसां नुकसान कर दिया, ऊपर तै तू मेरे ऊपर शक करण लाग रही सै। मन्ने नुकसान ना करया, घर में भतेरे चोर सै। और मेरी बात सुन ले, कितने चोरी फोन तेरा बाजै सै के? अरे सुन ले ने। हाँ। पैसे चोरी कोनी हो रे। चोरी कोनी हो रे? धर रखे मन्ने, इसके ऊपर इल्जाम लगाऊं थी। अरे, तो फिर मेरे गेल तो बोल बतला के कर दिया करी ढाल के प्लान है। अरे। मैं उड़ै साच्ची हम सो हो रहा था, हैं? खामखा की बात करे। तेरे इसे रिएक्शन तो ना आवे, जब मैं तेरे बता दूं तो बावली बूच। ये तू ना बता, मेरी इस बात की ठाडी वाली टेंशन हो रही है, ना तो इसका पति कमाता, ना या कमाती, और लाली पाउडर ला के तैयार रहा चंटमंट, कड़ तै रपिये आवे हैं इसके धोरै। ये ढाल की मैं तन्ने कहूँ, उड़ै मंदिर में जा है, उड़ै दान पात्र में तै काढ ल्यांदी होगी। अर श्याम बाबा तो इन्हें तो मैं गोदनामा लिखवा रख्या, ले हर जीवे नेम कर दे, नेम करण खातर जा उड़ै मंदिर में। सही कह है, कदे दान पेटी में तै काढ ल्यांदी हो या पतली चुंबक या गेर। सारी गलती तेरी हो रही है, बता दी तेरे तै बात। अगर जो उस दिन वो फोटो तो मौका दिखा देंदी, मैं घर तै बाहर कढवा देंदा इसने। ओहो भी, के करूं फिर, वो डिलीट फॉर एवरीवन हो गए, जिसने भेजे थे उसके धोरै थे। इसी बात तेरी भेजण वाली, इसी है तू है। थारा समझ में तो आवे कोनी बात, मन्ने नू कही थी, मेरे धोरै भेज दे इन्ने, बोल्या ना, तू तो बोल्या देखेगा, बोल्या इन्ने। अरे जब एक बार देख लिए, से सुसरे 20 बार देखे। नू मन्ने घणा सा भरोसा भी ना तेरे ईमान पे। हाँ, घणा कामल माणस भी ना तू। लुगाई फालतू बात ना करे तू ढाल की, ठीक है? मैं तो शरीफ आदमी, पूरा गाम में कोनी पावै तन्ने। बेरा जिसा शरीफ है, 100 गुंडे पे मर रहे थे जब एक पैदा आया था तू। अरे बड़ी बेव दिखाना बदोस लुगाई रे, तू अपणा आदमी शक करे सै तू। शक करण की के बात है, यो तो लुगाई का धर्म हो है। अरे चोरां के जाणी, यो धर्म हो है कि आदमी ने फजीता कर दो, 20 आदमी आए बीच में। मैं तेरी मेर ल्यूं थी, तेरी माँ ती भी न्यू कहूं थी, मेरे आदमी ती किम्मे कहने की जरूरत ना है। अरे इब कहण लाग रही तू। फिर एकले में तो चाहे मैं लठ मारूं तेरे। और एकले में के दर्द होगा मेरे, सबके स्यामी दर्द हो है। हाँ, तो सिर में दर्द ना करे मेरा, ठीक सै, जो बात सच्चाई थी, मैंने बता दी तेरे ती। ये भी एक गिलास पानी लिया नींबू का बना के। तो इसा ग्लूकोन डी प्याऊंगा मैं, खड़ी होके कर दे किम्मे काम। ल्या दे, ल्या दे। कुछ भी हो जियो चाहे, इसने तो मैं घर तै कढवा के मानूंगी, चाहे मन्ने किम्मे चाल खेलनी पड़ो। रजनी, तेरी आंखों में आंसू क्यों हैं? क्या बात हुई है? थम मन्ने बताओ, कित कमी रह गई थी मेरी भक्ति में? हर टाइम सोते, उठते, बैठते श्याम जी के अलावा मैं किसी और का नाम कोनी जपदी। और फिर भी मेरे पे इतने बड़े बड़े इल्जाम लगण लग रहे हैं। पहले मेरे चरित्र पर दाग लग्या, मैंने वो भी बर्दाश्त करा। क्यों? क्योंकि मैं इस घर में ब्याह के आई हुई हूँ। मेरे बड्डा ने सिर्फ मेरे ते एक ही चीज सिखा रखी है कि बेटा, जिस घर में तू जाएगी ना, उस घर में तै तेरी अर्थी वापस आनी चाहिए। मेरी बात सुन, श्याम बाबा परीक्षा ले रहा है और इस टाइम तेरी परीक्षा की घड़ी है। कितनी परीक्षा दूं स्याणा मैं, कितनी? चोरी के इल्जाम मेरे ऊपर लगे, घर में तो कोई अच्छी तरीके से बात नहीं करता। कितनी परीक्षा दूं, मैं हार गई। यार, मैं हूं ना, तू टेंशन ना लेवे और रोवे ना, ठीक है? सब सही हो जाएगा। थोड़ा टाइम हो रहा बस यार, मेरा मन ये बात कर रहा है, थोड़े टाइम बाद सब सही हो जाएगा। मन्ने बेरा है, श्याम बाबा मेरी परीक्षा लेण लग रहा, लेकिन रोज रोज तिल तिल तो मैं मरण लाग रही हूँ। आज भी मेरे ऊपर जीजे ने चोरी का इल्जाम लगा दिया और साथ में जेठ जी ने भी। क्या कह रही जी तू, जेठ जी? आज कोई बात हुई है क्या घर कुछ? हाँ, बात हुई है। क्या हुआ है? आप कमांदे नहीं ना, नौकरी तो तम छोड़ के आए, लेकिन परीक्षा तो मन्ने देनी पड़ रही है। थारे ती कही थी, घर के भी तो डांटे हैं यार। अगर नौकरी आले किम्मे कहते तो सुन लेना चाहिए। किसी का आदमी ना कमावे ना, तो परीक्षा उसकी लुगाई ने देनी पड़े, क्योंकि आदमी तो सुबह ही निकल जाया करता, सांझ ने बड़े आके। पूरा दिन तो उसकी लुगाई चार आदमियों के बीच में रहे है, जिसने वो परिवार बोले है, जिसकी वो जी जान तै करे है। मैं क्यों चोरी करूंगी? मन्ने किस चीज की कमी है? मन्ने तेरे पे विश्वास है, तू कदी भी ऐसा काम नहीं कर सकती। और वो कहवै है ना, उन्हें कहण दे, आज उनका टाइम है पागल, थोड़े टाइम बाद म्हारा भी टाइम आवेगा। कब आवेगा? आवेगा, बहुत जल्द आवेगा। श्याणा, मैं तो हिम्मत हार गई, मेरा तो अब ऐसा मन करे है कि जिंदगी से हाथ धो बैठूं। यार, तू कैसी बात कर रही है? तेरे बगैर मेरा क्या होएगा? मन्ने कौन संभालेगा? तो अपना नहीं, मेरे बारे में तो सोच यार। श्याम जी, मन्ने इतना पता है कि मेरी भक्ति में कोई खोट कोनी। तम नू भी कहोगे ना मेरे ते आके कि रजनी, जलते अंगारां पै तन्ने चल के परीक्षा देणी है, मैं दे लूंगी। लेकिन ये परीक्षा नहीं दी जांदी मेरे पे, जिससे मेरे आत्मसम्मान कै ठेस पहुंचे, जिससे मेरी मान मर्यादा पे सवाल उठे। मेरी बात सुन, तू ज्यादा टेंशन ना लेवे। और श्याम बाबा ने सब सही करेगा। और मैं आज ही जाऊंगा और कहीं ना कहीं नौकरी की सेटिंग जरूर करके आऊंगा। और तू टेंशन ना ले, रोवै ना यार, जे तू हौसला तोड़ेगी तो मेरा क्या होएगा? कौन संभालेगा मन्ने? एक तू ही तो है जो मेरे सुख दुख की साथी है। रोवै ना, सब सही हो जाएगा। आज तो भाई तै बात कर ही रहा हूँ यार। भाई। हाँ। मन्ने बात करनी है तेरे ते एक बार। हाँ, बता, के बात करनी है? यार, यो डेली की डेली के कलेश हो रहा घर में यार। आज फिर तमने उस पर चोरी के इल्जाम लगाया। के करना चाहो यार तम? खामखा इल्जाम कोई ना लावै, माड़ा मोटा खोट हो ना जिब इल्जाम लागै। अरे यार, मन्ने भी तो भरोसा का लगाई है मेरी वा। तम बार बार यार इतनी शराफत का फायदा नहीं ठाया करदे। अरे तेरे काबू ही कोन्या, तेरी क्या की लुगाई सै? के नहीं है काबू मेरे, बता। के काबू में? नहीं, के नहीं, पूछूं तेरे तै मैं। मैं पूछूं, बाहर हांडै कदे सत्संग का नाम लेके, कदे क्यां का नाम लेके, तन्ने बेरा कै बजे आवै, कै बजे जावै है। थारी तो हो री बुद्धि खराब, और मेरी बुद्धि खराब ना करो तुम। जिब शरीफ आदमी शराफत छोड़ता है ना, बहुत भारी पड़ेगा। ओ भाई, तू शराफत छोड़ ले, तू कर के करेगा तू? तू बड़ा भाई है मेरा, मैं इस मारे शर्म करूँ तेरी सिर्फ। तू घणा ही शर्म करा, तू बोला करूँ शर्म, फेर नू कह शराफत आदमी छोड़ देगा। ये ले ले शराफत ना बता तू। तम यार उल्टे उल्टे इल्जाम लगा रहे, कदी चोरी का लाओ, कदी काहे का लाओ। उस दिन तेरे पास सबूत कहाँ था, बताइए? कभी सागली सबूत था। कहाँ गया? तेरी आंख पथरा जा, इसा सबूत था। गया कहाँ? डिलीट कर दिया अगली ने, भेजण आली ने। ठीक है। जो सबूत ना होना, घसी आ जा, घसी, इसा सबूत था। सबूत था, हद कर दिया। हाँ, तू तो खुद इसका लात मार के बाहर काढ, 2 मिनट में तलाक ले ले रे। मन्ने विश्वास अपनी लुगाई पे, वो कदी ऐसा नहीं कर। इतना विश्वास तन्ने। आई समझ में? आ, लुगाई टाला तू, लुगाई ने लुगाई के में। सुणन लाग रही सै, के रोला मचा रखा? ये समझा ले। क्या हो गया? ना दो कोणी हम छह रहेगा यो, लीड करेगा। ठीक है। बाबू, मैंने इसकी बहुत समझ कर ली। अरे अपना पानी सर तै ऊपर जाणे नै हो गया। भाई ने जान तै मार दे, सारा टंटा ही खत्म हो जाएगा। तेरे तो रोज की काहे से होगी यार। तो फिर समझांदा कोनी ना, श्यामी बोलण लाग रही हो। तो श्यामी की बात भी होगी, क्योंकि के बात थी बाबू, भाई? मैं सवेरे अंदर गया, वो पूजा कर रही थी, मेरे तै बोली, आज फिर मेरे गेल कलेश, चोरी के इल्जाम लगा रहे। बता, वो अपने घर में चोरी करेगी बाबू? पीसे तो काढ़े भाई, काढ़ रखे हैं। डट जा ना, डट जा। अरे मत ना सारा लुगाई कानी बोलै, देख भी लिया करे। भाई भाइयां के भोभरे पाट जा करें लुगाइयां के ऊपर। इसने कौन समझावै माँ, इसकी बुद्धि में नहीं बड़ती। तू समझा दे। ना, तू सबूत दे, तेरे पे कोई सबूत है? सबूत तो असली आला था, असली आला। मन्ने तो इतना बेरा सै, जणू 10 जन्म रांडा रहे होड़ा सै, इब रांड मिली तन्ने। ए बेशरम है। तू तो बड़े सारी मेर लेण लाग रहा सै, बाबू का आगे शर्म करता ना, माँ आगे करता ने, मेरी लुगाई चोरी इसने करी सै, चोरी इसने, तेरी लुगाई लड़न ना कम सै के? जिसी बात हो उसी कहनी पड़ेगी। अरे बेटा, पूरी बात का बेरा नहीं हो ना, तो किसी का नाम नहीं लगाना चाहिए। समझ गया? मेरा मैं नाम लगा दी, तन्ने कितनी झुंझला होगी। नाम की मैं बात होगी जिब लगाऊंगा। अरे फिर सबूत दे दे कुछ, कहाँ है सबूत है? सबूत तो तलाशी कोन ली, और गलती तो मेरी लुगाई की। चल, कमरे की तलाशी ले दो। कही थी, मैं इसका सारा एक गब्बा फका दे, पीसे आड़े धरे पाऊंगे। चल ले ले फिर तलाशी कर, तू यहीं है, कोई बैठ चला गया। उजड़ के तलाशी कर दिया ना बन्ने पीसे। यार, तेरी लुगाई ए शेर शेरनी सो इस घर में, हम तो मर गए, हैं? हैं? क्यों लप लप करया करे सै? हम कोनी मरो, म्हारा तो कोई सा मर जाएगा ना, जी थारा सबर आवा। मन्ने 20 बार कह दी, मन्ने कोनी इसका गेल रहना, मन्ने न्यारा फूक दो। अरे तो ऐसा काम मैं क्यों करो सो तम? अरे भाई, भाई तो प्रेम ते रहा करे सै, भाइयां बरगा है ना, ये जो होना चाहिए। तू दुश्मन लग गए हो तन्ने। मैं तो किते ना प्रेमी बनता, ठीक सै, मन्ने कोन्या प्रेम की जरूरत। दिखण लाग रही दिवस थोबड़ा आली, वाह, उसका प्रेमी बन जा। तेरी तो से बांगड़ी चल रही सै। ना तेरा माँ, ना तेरा बाप, ना तेरा भाई। भाई, मेरी बात सुन फिर। चार शादियां लेगा था बारात में। मैं क्या कह रहा जी भाई? भाई थी अगली, ठीक है। चार चक्कर काटे था हमने। हाँ, तो दुनिया में भाई, मेरी बात सुन ले फिर। तो तेरा फूफा जा ब्याह की चिट्ठी लेने। सुना है के? बोला, इतनी सी भूंडी लाग। मेरी बात सुन ले, मेरे तै, अरे मेरी मैडम तै कुछ भी कहने की जरूरत नहीं है। बात खत्म। बाबूजी, पुष्पेंद्र बाबू, मैडम होगी तेरी? हाँ, मैडम है मेरी यार, क्यों नहीं है? मैडम। मैं भाभी तै कुछ कहने लग जाऊं। भाई, ठीक कह यो, थारी नहीं बणै ना, तो बोलण की टाल कर दो। तो फिर मैं भी तो यही कहूँ हूँ, म्हारी कोन्या बणै, कर दे अपना न्यारा न्यारा। अरे न्यारा कर दे, न्यारा कर दे। एक ढूंढ सै, इसके दो हिस्से मैं होण कोन दूं ना, मेरा प्लाट ना और जमीन, क्या मैं न्यारा कर दूं? अरे हमने भी रहना जगह चाहिए। तो मैं न्यू कहूँ, और प्लाटां तो रहण दे, 2000 ईंट लाग गई, कढ़वा भी थी इसमें, एक बैठक तू ले लिए। अच्छा। हाँ। तू ऐसा है लाट साहब सै, तो प्लाट लेके बना ले। ना, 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 न्यारा में के हो सै? अर इस घर में तो पार पड़ै ए कोन्या। बेटा, तन्नै बहू घणी प्यारी लागै सै। तू एक काम कर ना, घर जमाई रह जा, उड़ै चला जा इसकै गैल गैल। ए काटड़ू। मन्नै तो लागै सै प्यारी, जिबे काटड़ू की ढाल गेल गेल हो रहा हूँ। आई बात समझ में? मेरा बाबू नै कोन लेगी, तू उड़ै रख ले घर जमाई। जिस दिन वो तेरा मर गिल्ला था, गाउट था, भां भां करता, उस दिन बताऊंगी तन्नै। सारे तेरे बरगे विचार कोन्या सबके। हाँ बाजी, आप सब बाहर थे। भाई, मेरी बात सुन ले, म्हारे तै कुछ भी कहने की जरूरत नहीं है। लास्ट बार कह रहा हूँ मैं। लग गया, तू आगे ना सरक। नहीं, मैं तेरे तै बता दिया बस भाई। अरे ऐसा काम हो जाएगा, तन्नै सोची भी नहीं होगी। बेटा। क्या कर देगा तू? मैं बहुत कुछ कर दूंगा भाई। अरे दो मारूंगा तेरे। ओए भाई, ठीक है। भाई, तन्नै मेरी सामत देखी, तन्नै मेरा गुस्सा नहीं देखा अब तक। ये सै तू गुस्सा नहीं। मैं तेरे तै बता दिया बस। अरे ना, तू ना। ना बाबू, बहुत ज्यादा हो गया। ना बेटा, कोई बात छोटा है यो, छोटा सा गयो, कहण लगा गुस्सा कोन देखा भाई, तू बड़ा नहीं है। हैं? मेरी बड़े की सारी लिमिट क्रॉस कर दी। तू बड़ा नहीं है, नाम नाम का बड़ा है तो। अरे डट जाओ। बड़ा मैं भी नहीं हूँ फिर। हाँ। हाँ, बता दी मैंने तेरे तै। अरे, यो नाग सै, उस नाग ने पाल रख्या सै। चल लेकर चल। अरे लोग तमाशे देखे सैं, क्यों तमाशे दिखाओ भाई लोगां नै? ये ढाल का घटिया खानाबदोश तमाशे दिखाया करे। बाबू ना कर दी। भाई ने बोल लिया करे के? भाई सही हो। अरे सहमी का खड़ रहा हो। अब बेशरम है, चल जा बाहर नै। काम कर ले। ना लागता मन्नै अक ये बुड्ढा बुड्ढी इतनी आसानी तै बंटवारा कर देंगे। हाँ और के, सारे बाजे बजा के देख ली। बेबे, इब तो इसा रास्ता है, कै तो इस बुड्ढा बुड्ढी नै टपकाऊं, कै मेरे देवर देवराणी नै राह तै हटाऊं। हाँ, तू बता, तेरे में फिर भी दिमाग सै। हाँ, जुकर जुकर तू बताओगी, मैं न्यू करूँगी। ठीक है, हाँ, ठीक है। अच्छा, ना, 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 तू चिंता ना ले, तेरे ऊपर तो आंच कोनी आण दूं। हाँ, ठीक है तो, ठीक है बे। अच्छा, धन्यवाद। बताई तो इसने काम की बात है। ये जिस हिसाब तै इसने बताई है ना, उस हिसाब तै करूँगी। जब भी मेरी मुट्ठी में आओगा सब कुछ। ये के करण लाग रही? करंट मार देगा यो। सफाई सी करूँ थी माँ, एक तो आंधी आण लाग रही, मैं कहा ढक दूंगी इसने साफ करके। बेटी, एक बार यो आ ए लेण दे, आंधी आ रही सै इसने, यो पाछा सारा अड़ंगा वो ट्राली आला आओगा ना, उसमें मैं घाल दूंगी। तू दुखी हो रही सै तू। मन्नै बता, उनकै चालेगी के सांतरी कै, हैं? के? लगन लिखवाओगे, देखो पता नहीं दिया कि उनका भी खराब माटी होगी ब्याह में बेचारे का। माँ, थम ही चले जाओ, इब तमने बेरा है, आंधी आए पीछे ना उरा सारे में कबाड़ फैल जाएगा, और फिर जीजी एकली हो जाएगी। ये वे न्यू कह थे, एक आधी बहू नै तो ले आइए, माड़ी बार चाल पड़े और देख्या और के के धर राख्या सै, के के ना, और दो सूट तू भी काढ ले संदूक में तै। तो थम एक काम करो, जीजी नै ले जाओ, मैं घर में ही रह लूंगी। ये वही बात है, आंधी भी आ रही है, खामखा उल्टी सीधी चीज उड़ कै आ जा अड़ै। तो न्यू काम कर, जा दो सूट काढ दे, मैं एकली ए चली जाऊंगी। ठीक। तावळ कर, मैं आड़ै बैठक में बैठी सूं। ठीक है माँ। हुआ है आज पहली बार कि यूं दिल मुस्कुराया है, तुम्हें देखा तो जाना ये कि क्यों दुनिया में आया हूँ। माड़ी को दो घूंट चा मेरी खातर भी छोड़ दे रे। तेरा खातर तो मैं हलवा घोटूंगी। ओहो, जबान तै घोटेगी, किमें मनावेगी? पूरी मीठी बतलावै जमा। क्या करूं, मिठास तो हमारी जिंदगी में आने वाली है। मन्नै तो किते ना मिठास दिखता, तड़के सांझ कलह ना मिटदी इस घर की, तू मिठास का जिक्रा करे है। वा ए तो मिटेणी है, मिटेणी के है, जड़ां खत्म कर दूंगी। के पा गया ऐसा? पाया कुछ नहीं, बाकी पा भी जागा। मैं न्यू कहूँ लुगाई, हवा में ना उड़े, जमीन पर पां टेक ले। आज तो टिके नहीं रहे। आंधी आवे, उड़ जाएगी। कोई बात ना, आसमान की सैर कर आऊंगी। के देख रहा, कोई फिल्म फिल्म देख ली के? आज तो हकीकत में जीऊं। क्यों खामखा मेरा बीपी 100 पर जाएगा? फिर न्यू कोई राजी कोनी बतलांदा मेरे गैल। के तो बता दे किमे बात सै वा। बात नहीं बताऊं, बस इतना समझ ले, तेरे अच्छे दिन आगे अर गेल्या मेरे। मन्ने ना लगता अच्छे दिन आवेंगे। कोई बात ना। इस ढूंढ तै लिकड़ ले, किते किराया पर रह लेंगे तो ठीक सै, उड़ै आ जाएंगे अच्छे दिन। तू बावली बूच हो रहा सै, कित्ते किराया भरेगा इतना इतना? आड़े ही रहांगे। आड़ै फिर कोसा भी सा ताजमहल सै? सुसरिया गाटर पाथरा ही तो शायद सै। कोई बात ना, वॉल पैनल करवा लेंगे। करवाओगी वॉल पैनल? ओहो भी, इब राजी हो जा, जब मैंने कह दी सुख के दिन आने वाले हैं। बात तो ना आया करे। फिर? सट्टे लगाण लागी, न्यू ही बता दे, कदे मैं उम्मीद बांध रही हूँ, नंबर पास होगा। ओहो भी, फेस पर स्माइल रख, राजी होके बतलाया कर मेरी गेल्या। जब मैं राजी हूँ, तो तू राजी है, और तेरा भविष्य खुशहाल होने वाला है। माथा मुथा बढ़ रही है। कुछ नहीं बढ़ रहा बावली बूच, तू कोन समझे मेरी बातां ने। बस इतना अपनी बुद्धि में बाड़ ले, अक तेरे बढ़िया दिन आगे। ठीक सै। तेरे पे तो बढ़िया दिन आवें तो मेरे के दिक्कत है, बाड़ लूंगा बुद्धि में। ले जाके आऊं सूं। के बात है? हाँ। कित चाल्या? भाजम भाज हो रह्या। अरे, न्यू सोच ले, कोई जरूरी काम जाण लाग रह्या सूं, टोकै ना। इसा के जरूरी सै, मन्ने बता दे ना। अरे, इब्बे बताण का कोनी, वो काम हो लेगा ना, जिब तन्ने बता दूंगा, सारयां ने बता दूंगा, तन्ने के। ठीक सै तो, मतलब मौसम खराब हो रह्या सै। हाँ, तो सै ना अपना धरा डकार दाऊं, सुथरी ढाल संभाल लिए, और मैं न्यू सोच ले, यो तो इतना जरूरी काम सै, अक सारे काम छोड़ दूंगा इस खातर। ले ठीक सै, करया कोने टोक दी। हाँ, किसे की इज्जत का सवाल सै, किसे की मान मर्यादा का सवाल सै, और तू तो स्याणी लुगाई सै, तन्ने तो बेरा होना चाहिए। चल, ठीक सै। हैं? मैं भी अब करूँ काम, यो मींह आ गया। हाँ। यो घणा तेज मींह आ जाएगा तो यो पानी भीतर न बड़ेगा, और मैं नाली बना दूँ, बाहर की बाहर लिकड़ जाएगा। अरे सारे काम तू ही करेगी के? छोरे रहे, बहू रही, उन पै बनवा ले, उन पै काम करवा ले, किते पड़गी ना तिसल के तो मुश्किल हो जाएगी, फिर हाडां सेकी जाइयो तेरे। कह तो ठीक सै, वो बवासे तो भीतर तै लिकड़े कोन्या, वो तो पटरानी सै, बोले आंधी में सिर धो राख्या सै, अट जागा, रेत बड़ जागा, और वो टिंगर सै, वो केरा कड़े धक्के खांदे हांडे सै। अरे न्यू थोड़ी होया करे सै, घर में सारे मिलजुल के काम करना जिद्दे होया करे सै, एक के बह कोनी हो रहा, अब एकली तू काम करे, एकला मैं करूं। मन्ने तो काम करण का चाह भी कोन्या, बतेरा कर लिया मेरी उम्र में। अरे इब न्यू जाणू सूं आराम तै बैठ के रोटी खा, पर करम में सुख हो जिब ना। अरे बेरा कोनी के हो रहा सै, और आप ही ने तो करना ही पड़े कि वो तो लिकड़े कोनी। एक काम कर, सुथरी ढाल ने जाके कह दे, तू रहण दे, और मैं जाके आऊं सूं। ठीक सै, या नलकी तो कट्ठी कर दूं। हाँ, या नलकी कट्ठी कर दे, इन्हें भी है ना गाम में न्यूए पड़ी रह सै, कोई संभाल नहीं किसी चीज की भी, हैं? ऐसे तो कह देंगे, नई ले दे बाबू। बस इन्हें तो नुकसान करण का मतलब सै, लोभ कोन्या घर में। अब दो पीसा का लोभ करांगे तो आगे काम आवेंगे म्हारे बालकां के। ना, क्यां ने लोभ होता इन्हें, इन्हें तो माँ बाबू दिखे सै, अक आप्पे करेंगे, इन्हें क्या जरूरत है? ले ठीक सै, जीवां सां इतने तो लावांगे डग्गा, पाछा की पाछा आप देखेंगे। देख कर ले, मैं जाके आऊं सूं तावला सा। मानो चाहे ना मानो, आज किमे ना किमे बात जरूर है। और मैं देख थारे तै कहण लाग रही हूँ, कित्ते जाण की जरूरत कोनी आज। कुछ नहीं है तेरा, वैसे मन घबरा रहा है। आज तै पहले तो कोनी घबराया कदी, और मन में पता नहीं अंदर तक गट फीलिंग आ रही है कि किमे ना किमे गलत होगा। कुछ नहीं होंदा, तू वैसे ही घबरा रही, तेरा माइंड थोड़ा सा इसलिए हो रहा भी, घर के तेरे ने टॉर्चर करें, अरे भाई पैसे चोरी हो वो, तो इसलिए तेरा माइंड ना काम नहीं कर रहा। श्याणा, समझने की कोशिश क्यों नहीं कर रहा तू? मन्ने श्याम जी संकेत देने लग रहा है किमे ना किमे कि कुछ गलत होगा, उसने डांट लो टाइम तै पहले ही। मैं कुछ गलत नहीं होएगा, तेरे माइंड में ना थोड़ा सा प्रेशर चल रहा है। देखो, मेरी बात सुनो ना, तमने मेरी कसम लागा, आज तम बाहर कोन जाओगे। यार, मैं काम की बात करके आया था, उसने बुलाया है, मैं बोला घंटे बाद मेरे लवाई। तो आज ना जाओ, कल चले जियो। उससे फोन पर बात कर लो कि म्हारे घर में किमे दिक्कत होगी, मैं नहीं आ सकता। यार, पहले तो दोनों को काम पर जा, काम पर जा, मैं काम की सेटिंग करके आया, को तो जाना नहीं था यार, तेरी सोच मन नहीं यार। तम मेरी प्रॉब्लम नहीं समझ रहे। आज तै पहले मन्नै कदे थारे तै इसी बात कही है? तम मानो या ना मानो। चल, तू ऐसा कर, मेरी बात सुन, टेंशन ना ले। चल, मैं आ ही जांदा, कल चल जाऊंगा, ठीक है? ठीक है। तेरा क्या, मतलब, क्या महसूस हो रहा था? मन्नै नू लग रहा है कि कुछ गलत होगा, बहुत, बहुत बड़ा। पता नहीं लेकिन किसके साथ क्या होगा, मुझे तो समझ में ही नहीं आ रहा। एक काम करो, मैं एक बार लॉक खोल के दो ना, मैं घर ना फोन करके पूछूं, वहाँ सब ठीक तो है। किस तै करेगा फोन? एक बार। भाई, रुक जाओ ना। उन तै क्यों टेंशन देवा यार? हेलो, हाँ भाई, हाँ, मैं तो ठीक हूँ, थम ठीक हो? अच्छा, चलो ठीक ही होने। ना ना, कुछ नहीं हुआ, फिर करूँगी मैं बाद में, बस वैसे ही मिला लिया था। ठीक। हाँ, तो उन्हें क्यों टेंशन देने लग रही यार बात? वो सोचेगा पता नहीं तन्नै क्यों फोन करा अचानक एकदम। श्याम जी, बस आप तै हाथ जोड़ के विनती है, मेरे परिवार में तो किसे ना कुछ नहीं होना चाहिए, सब किमे ठीक हो। कुछ नहीं होता, तू टेंशन ना लेवे। और श्याम बाबा हमारे साथ है ना, तो क्यों टेंशन ले रही है यार? श्याम बाबा कभी हमारे साथ गलत नहीं करेगा, मेरे को विश्वास है इस चीज का। और तू तो पागल श्याम प्रेमी है, तेरे तो बाबा ऐसे थोड़ी कुछ करेगा। विश्वास तो मन्नै भी है श्याम जी पे, अगर उस पे विश्वास ना होंदा तो इब तक का तो बेरा नहीं के तै के हो जांदा। अरे पागल, तू टेंशन ना लेवे, सब सही हो जाएगा। श्याम बाबा अपने साथ है। अरे पागल, तू नू सोच, जो तेरा कुछ हो गया तो मेरा क्या होएगा, मेरा कौन संभालेगा यार? कुछ नहीं होंदा मेरा, ठीक हूँ मैं, लेकिन बस आज मेरी बात मान लो, कित्ते कोन जाइयो। अरे पागल, कह तो दे, तेरे तै नहीं जांदा बस। और पता है स्याणा, आज तक कदी ऐसा नहीं हुआ है, लेकिन श्याम जी किमे ना किमे संकेत देण लाग रहा है। और मैं बस नू चाहूँ हूँ कि किसी का कुछ ना हो, चाहे वो मेरा दुश्मन ही क्यों ना हो, सब अपने घर में ठीक रहे। अरे पागल, ये बता, जब तू किसी का बुरा नहीं चाहती, तो म्हारा और तेरा बुरा कौन क्यों चाहेगा? कुछ नहीं होंदा, तेरा थोड़ी घबराहट हो रही है। और कोई बात नहीं, तू कह रहा है मैं काम पर नहीं जांदा, कल चल जाऊंगा, तो अपनी माइंड फ्री रख, ठीक है? बस मैं ज्यादा प्रेशर मत डाल। मैं नू ही चाहूँ हूँ कि मेरे मन का बहम है, यो बहम बन के ही रहे, किमे बड़ी बात ना बने। के लाऊं बना के, खाओगे कुछ? कुछ नहीं, मेरे को कुछ नहीं खाना, मैं अपने आप ले लूँगा, तू थोड़ा सा रेस्ट कर ले, ठीक है? है ना? ठीक। चल, मैं थोड़ा सा ड्यूटी पे जांदा नहीं, बाकी गेट तक जाके आऊँ, ठीक है? अरे गेट तक तो चल जाऊँ, यहीं तो है, गेट कुछ ज्यादा दूर थोड़ी है, ठीक है? तू लेट जा, रेस्ट कर ले थोड़ा सा। तेरे को कुछ तो होता? नहीं। ठीक है, फिर तू रेस्ट कर ले, हैं? और ज्यादा प्रेशर मत डालियो माइंड पे। स्याणा, बात तो किमे बड़ी है ना, इतना मन घबराना, बेचैनी होनी। ओ हरीश, बाहर निकल। हाँ। आ रहा है। बाबू। क्या बात है? हाँ। ये बात, बाबू ने बेदखल कर दिया तू आज ते। और दोनों अपने झोले ठाओ और लिकड़ लो उरे ते। हमने क्यों बेदखल करेगा? के खोट कर दिया इसा हमने? बेदखल नहीं, तमने तो जेल भी करवा दूंगा। बाबू, इसा के हमने हथनी मार दी, तू जेल करवाओगा? तमने? अरे तमने क्या रहा ना, इसा तो कोई कोनी करे। हमने क्या कर दिया? तमने? अरे सांपां की माँ तो तू है सै, और तू बोले सै। उस सीमा ते के बात करया करदी? हैं? सीमा ते के बात करी है? के बात हो रही? अच्छा। साफ साफ बताओ ना। ना, के लागती वा तेरी सीमा? हैं? बोलेगी किमे? मन्ने किमे बातें नहीं करी। तन्ने? वाह, ताऊ वाली छोरी। बेटी, या उस तै नू बात करया करदी, अक हम झूठे इल्जाम लावां हां, तेरे पे झूठे इल्जाम लाया करदे। और इनने के साजिश रची सै, के तो इस छोरे ने मारेंगे, के मन्ने मारेंगे, जिद बोले बात बनेगी। और के कैसे सबूत? थारे ढाल कोनी मैं, अक जो सबूत ना रखूं। ले, या रिकॉर्डिंग सुन तू। ई बोलिए रांडिया तू। सारी सीमा ने मेरे धोरै भेज दी, जो बात हुई थी वह। तो फिर मन्ने थोड़ी बात करी है, मान के किसी ने कही थी तेरे ती? फिर क्यूकरे सुलझेड़ा करके तो कोन दे रहा बाबू, न्यारे होण के गई, न्यारे नहीं कर रहा, इन्ने न्यारे नहीं पटकदा, क्या करूं फिर मैं? अरे तो मन्ने मारने की थोड़ी कही थी। अरे तू भी महेश है, इसा कोई कोनी जो बीरबानी की बात धणी ना जानदा हो। अरे दोनों की साजिश थी। बाबू, मैं तो उसे दिन समझ गई थी जिस दिन जेठ जी आंख में आंख मिलाकर जवाब देण लाग गए थे। मेरे आगे मेरे पे इल्जाम लगाण लगे कि मैं गलत हूँ। जेठ जी, न्यू कहा करां, जेठ का नाता तो बाप तै भी बड़ा होवै है। जे वो समझे, और जे ना समझे तो कुछ भी कोनी। और बाबू देख्या, मेरे ते भी के के कह्या करै था, तू नू नहीं करता, वो नहीं करता। अरे मैं माँ बाप हूँ, इज्जत करूँ मैं इनकी, मैं तेरी ढाल मारने की प्लानिंग नहीं करता। थमने जमीन ना चाहिए थी तो कह देंदे म्हारे ते, हम अपने नाम की जमीन भी थारे नाम करवा देते। हयवान। इब भी शर्म ये तो लेगी, किल्ले भी लेगी, माणस भी मारेगी, हैं? मैं नू कहूँ सूं भाई, सीधे पाधरे के तो चले जाओ उरे तै, ना इब्बे बुलाऊं 112 ने, और तम जेल में है ना पां पीटोगे। पुलिस ना बुलाइए बाबू, चले जावांगे हम। पुलिस? अरे तेरे बरगे की तो जमानत भी नहीं होनी चाहिए, निकम्मा। इन्हां नै तो शर्म आणी चाहिए, मेरे पे इल्जाम लगावै। अर के कहो थे तम, इन तै मारण की बात करो थे, हाथ तो लगा के दिखा दो तम। मेरा श्याम बाबा थारे तै अपने आप निमट लेगा, मन्नै भरोसा है उस पे कि वो मेरी गेल्या किमे गलत कोनी करै। बहुत इल्जाम लगाण की कोशिश करी तमने, बहुत बदनाम करण की कोशिश करी, लेकिन थारी सारी प्लानिंग प्लॉटिंग फेल होगी। क्यों? क्योंकि मेरा श्याम बाबा मेरी परछाई बनकर मेरे सामने खड़ा था, ताकि तम गंदों की नीयत, जो चालबाजी करो हो, मेरे ऊपर ना चले। सही कहे बेटी, श्याम बाबा तो सबका रखवाला सै, हर दुखी का सहारा सै। थारी नै इन बातां का के बेरा, ये तो बस सब क्या है ना, पत्थर की मूर्ति समझ बैठे। अर बेटा, जब तू न्यू सोचदा हो ना कि एक माँ की ममता जाग जाएगी तन्नै घर तै काढण तै पहले, तो भूल जाइए इस बात नै। जा इस घर तै, निकल जा। चले जा म्हारी आंख्यां आगे तै, कोनी चाहिए इसे बेटे बहू हमने। अर बेटी, भक्ति में शक्ति होया करे, या सही कही है। न्यू कहा करे ना, बोले जो श्याम बाबा नै हारेगा, उसका संकट अपना आप दूर हटेगा। ठीक सै बेटी, तू माँ। अपनी भक्ति कर, तेरे व्रत कर, कोई रोकणिया कोनी तन्नै। मैं तो बाबा तै या बात कहूँ हूँ कि ये तो परिवार के थे, कोई बाहर का भी हो ना, जब भी मेरे घर पै आंच नहीं आनी चाहिए उनकी चाल तै। मेरा परिवार ठीक रहना चाहिए, सही सलामत, और मेरा सुहाग भी। सही रहेगा सब किमे। बेटी, भगत जो हो ना, उनकी परीक्षा जरूर होया करे सै, लेकिन आखिरी में जीत होया करे सै और सब क्यां की मौज हो जाएगी। हैं, यो नौकरी भी लागेगा, सारे काम ठीक हो गए, जो अड़ंगा था वो गया लिकड़। बेटी, एक चीज। या हकीकत है के भगतां की परीक्षा होया करे, पापियां तै तो वो भी डरया करे। हाँ। तो मस्त है, स्याणी तू टेंशन ना ले, बाबा परीक्षा ले रहा। और देखिया, सारा काम सही कर दिया बाबा ने। बाबू, एक चीज मांगनी थी। हाँ, बोल बेटी। कल ग्यारस है, मैं न्यू चाहूँ हूँ कि एक छोटा सा कीर्तन करवा दूं बाबा के नाम का। बेटी। हाँ, ये तो म्हारे मन की बात कह दी बेटी। छोटा सा क्यों, बड़ा कीर्तन करांगे, हैं? और खूब बाबा गुणगान करांगे। और आज ये फोन कर दिए, छोरी छारियां धोरै आ जाएंगी, तेरी बुआ की छोरी छारी सारी, तेरे पीहर में भी सारयां नै बुला। हाँ, और बाबा का कीर्तन और चलो जी, सामान लेकर आवेंगे, तैयारी करेंगे। और लगा दो भाई बाबा का जयकारा, बोल श्याम प्यारे की जय, बोल हारे के सहारे की जय।